भाई हमारा तना चुतिया बा, कहियो तो एगो शुद्ध से कैसेट बनाई ना, सारा गाना का जाने को लमर फाइल में डाल देले बा, मिलते ने बा। वो घड़ी से परेशान हो गए बानी हम, तो करा से हम बहुत परेशान बानी। ए कमलेश्वर, हाँ अरे ये दुकानवा है को। हाँ भैया ये टिंकू कैमरा बा लेके। हाँ ये भाई देखो तो। अच्छा ठीक बा देखो टिंकू टिंकू ए कमर में बबुआ हमारी तो बंद बा। खोल लिए है मेरा हेला ठक ए बबुआ देखो ए टिंकू कैमरा मैन कौन दोगला हरी जोर से कमारी पीटता। टिंकू कौन दोगला हरे गोवर्धन चा आदमी ने बचिन हम का जानी कि तू ही आइल बाड़ा। अरे लड़का सारा बहुत परेशान करता रहता, गेट ठकठका के भाग जाता रहो। का हो चुन्नू भैया, भैया आइला हो बाहर से, आ का समाचार बा? हाँ सब ठीक बा भाई। बाबूजी तारा से कुछ बात करे के चाहत रहन। आए बाबूजी का हो गोवर्धन चा, तू काहे लइला? तू तो बुझत रह कि हमारे से कहियो कामे ना पड़ी। बड़का बेटा के बियाह में के 3,3500 बाकी लगैले बारा, उहे का देवे अइले अरे मर्दे सुबेरे करे दुगला सर, जब देखो तब दुगला ये बुतिया होत रहेलो। हां एगो कैमरा ना के ले बारा, बुझो तरा कि सब कोई के ले 3500 कौन काम कइले बारा ओमे से हम देखले बानी। हैं दोगलाई इलाका बाकी बा तार से कोनो कर्जा मांगतानी? चुन्नू भैया के बियाह में के पैसा बाकी बा। आय का हो कमलेश्वर, हम तारा से पहले ही कहत रहनी हो ताकि ओकरा भी हम ना जाए। वो बहुत वाला बा। आय 3500 रुपया खातिर हमरा के ना जो ना करे के तौन कइलो, कतना इज्जत ले लो, का कइलो। आय अब ओकरा भी तू फेर लेके चलइलो, समझो है का कहता। अरे तोरे का इतना साटा प्यारा देनी ते एगो चाट वाले बिल देले बड़े पिहन आए बताओ तो। आय कैमरा आला भल बरो, बड़का कैमरा आला। हम का जानी ओसन बात में बस सब बाकी लोग बड़ा का। अरे कैसे देले बा, हम कहनी कि साली हमार आए रहे। आय और बड़े से फोटो ले। हाँ एको साली के हमरा फोटो नहीं है, एको साली के फोटो नहीं है, यही से पैसा कटले बानी एकरा। ये सब हम का जानी। आय तेरा फोटो बड़ा से खींचे चाहिए रे, कसम कैमरामैन बाड़ी जेकर फोटो ना ले के ओकर फोटो खाली लोई की सबके फोटो, खाली लोई की सबके फोटो। बताओ तो एको साली के फोटो नहीं है हमरा। तो पहले ना बदल साली का फोटो ली है चुमा हाँ चुमा मन में मुझे काट दे लो। बताओ हम कलर जानी कि तार कौन साली हई, हमरा का फोटो देखैले रह कि उनका पर मोहन मारल बा कि इनके फलना का साली हई। फालतू बात मत बतियाओ बाबू। हाँ फालतू बात मत बतियाओ ज्यादा। साली के विषय में एगो बात कहले तो तोरे है जे जबान खींच लेम हम। भलू के माई के विषय में तोरे जोन को एगो तोन को, लेकिन हमरा साली के विषय में एगो बात मत बोल। चलो हो कमलेश्वर भाई, सत्यनारायण के एगो साली आए रहे। अच्छा खाली ओकर फोटो खींच ले बा, ऊ पटीदार से जमना से बोला चली नहीं के। नहीं सुनो ना, एक राउंड कॉल है कि वो घर में के फोटो ना के खाली पटदारे के फोटो खींचे ले, बड़ी खाचर नहीं। खाली पटीदार के फोटो खींच ले बा, दारे को फोटो दिखे एको फोटो साली के हमरा नहीं के। बताओ तो। एगो फोटो नहीं के। हां आतना गीत गौलक साली है हमार, ओकर एगो फोटो नहीं के। हां बताओ तो करे पैसा देबे लेबा। साली वाले को दूर से कोने फोटो खींचे ले है। होय नु कहलोन। हां हां साथ बात पर दुख का दिल के लागत ताहरा, जन बात पर तौने बात कहतानी, बाकी बात तो कहे तो आदमी तो तार गार जड़े लागता। आतना तू सच बोले ले भल बरो। हां आतना तू सच बोले ले भल बरो। हां तार साली गीत गावत रहे कि कैमरामैन के गरियावत रहे। हां गरियाई ना कैमरामैन के। हम कर हित बानी। हित ना हो तो का तू दुश्मन आइल रहो आ तू फोटो ना खींचबो। हां सुनो नु कमलेश्वर भाई, ई का बतिया होता सब सुनिया सब जानत रहे। अते पर फोटो
फोटो नहीं खींच ले। वो तो अपने तो कहता है कि ढेर गीत गावत रहे। हाँ, गीत गावेला आदमी के ना खींची फोटो। वो तार साली खाली सुंदर सुंदर मुंह टिकावत चली है तो खाली सुंदर सुंदर मुंह। अरे छेछना होल से कैमरा वाला। हां अरे कोनी के त घर में मरचा कूट के मारे के चाहिए। चलो जा हमरे लोकेशन देखे जा। उहे पूछो एकरा से बानी सटा कि ना बानी ना तो चलो यहां से। कैमरा मन के गाड़ी ना होला शादी ब्याह में। हां ओही के चलते ही फोटो ना खींची। हां बताओ तो तू ही होला ना चुप रहबो। तारा यही दोगलाई के चलते कोई हमनी के साटा नहीं खे बांधल। देखा तारा चुनू भाई, गाड़ी ऐसन गाड़ी होला। कौन गाड़ी गावता लो कि धोबी के गधा आवेला, कैमरामैन के घर में रिंगटोन बजावेला। ई कोनो गाड़ी हो? अच्छा ये बाबूआ लड़का कैमरामैन भइल बाड़ो। काहो बाबू, तारा के बियाहे रहते मारो में जाए से पहिले तारा के सारा साटा के पैसा हम दे के गए रही, तो तू पैसा कैमरामैन के देला काहे ना? सारा पैसा नचनिया के दे देनी। बताओ हो कमलेश्वर भाई, जौमन जांग पर बैठ के नाची ओकर के पैसा ना दिया तो का झटका दिया ही। हां बताओ तू तो ना ठीक है कहत रहो। हां आई बात बतिया होता है। बताओ तो मंच पर इतना बढ़िया बढ़िया नाचत रहो सो तो कोनी के पैसा ना फेंकाई तो नचियो सो ना हो वही में सब दे देनी लुटा देनी। अब हम का करी बताओ तो? हम नो बुढ़ा गइनी, हमार मन थोड़े बुढ़ा गइल बा। बताओ तो अरे बुढ़ाई का बड़ा डेरवाड़े पाकल बा। हां तो हमरा से पागल पागल मोछला अदारियाला पैसा लुटाओ तरह से नाच में बाजा में। ठीक है कहत रहो। आई झाट मुड़ के छोकरा हमरा के कैसे बतिया होता बताओ तो? हां उ सब तो ठीक बा, लेकिन महीनवा दिने कमा कमा के भेजत रही, ओमे से हजारों हजार रुपया क के देले रहता तो ओकर सधा ना रही कैमरा के पैसा। हां हां हजारों हजार क के आ जोन तार मेहरारू लिपस्टिक लगावत रहस। हां हाय हाय नोहर में आला तो हमरा छोला चाहिए तो बर्गर चाहिए। उ कहां से आवत रहे? हां बताओ उ कहां से आवत रहे? बताओ तो। और का महीना ला पैसा भेजत रहा हमरा के तू। हां सब तो में चल रहा बात बतिया होता चलो चलो यहाँ से। ए दोगला से सटा पहनना ना हुई इज्जत हमरा ले लो। भागो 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 चल कैमरा वाला तारा के करत है। चलो चलो ए दोगला से सटा ना बनाई। चलो चलो टरल में चलो चलो वहां से बना जाओ। हम कहते हैं कि दोगला बताए का ढोंगई में ना अपन साटवा नवे गति। चलो जा जा तारा ऐसन तेगला का हमहु साटा ना बांधे। साली वाला भइल बारो, धोबी के गधा आवता आ रिंगटोन बजावता। का हो लाडू? अरे चुनू भैया प्रणाम। आओ बैठो बैठो, आओ बैठो। करे बाबू है ने बार न चुनू भैया के प्रणाम करता रे। आए चुनू भैया के प्रणाम करता रे। बाबू यहाँ खड़ा बरावन। चुनू भैया प्रणाम। बैठा हो कमलेश्वर बैठा। अरे लडुआ, अरे बाप के जिंदा रहते हुए बेटा के गोड़ लगाता रे। तोरा बुझाता का कमलेश्वर भैया का हिंगा के प्रणाम करी? कहे रे का भइल बा? अरे पूछते बारो जो मर्दवा के मुंह पर ताकिला प्रणाम करे तो मुड़ी नीचे झुका लेवे लो। आए का करत पंचायतवा में के 5000 रुपया बकियो को कैया पड़ जालो। का कहे कमलेश्वर भैया 5000 रुपया के चलते हमरा से पंचायत बिटरवा देलोन। अतियै बेडरामा हम पंचायत बिटरवले रही। तू पंचायत ना बिटरवले रह तो के बिटरवले रहे? आए 5000 में से 5 को हलो कि 1500 रुपया दे दियो। आज ले तू देलो? आए अरे दिहन ओहे मरतारन बेचैन भइल बरे। अब एकर सांस टांगाता। शांति रख दिहन। अतियै बेजादा पंचायत हम बिटरो तनी काम करबस लूल जलूल आ दुनिया भर के पैसा मांगबस। आए आ पंचायत बिटरो तरते दिहेनु कहिया दिहे? इहे चुनू भाई के आज लड़का फैका हो गए। छठियार हो गला तो छठियार में हमरा के ना बोलिलो। ओहे 1500 रुपया खाती
मछली गंदा खाए खातिर जंगल पे रहो दिहनु अतिले कहत रह कि दिहन इनके शादी के पैसा हो काज तोरा के छठियार में बोलाई रे हाय कहा तोरा के छठियार में बोलाई हो 1500 के चलते ते हमर कितना बेच दिया करौले ई तोरा मालूम बा हाय छठियार में ना बोलो छठियार खाए लाग बारे ते ज्यादा खिसिया मत अरे भाग रे मरते तू नहीं हम बेजतियां करैले बनी हम तेना बेच दिया करो लोग तो के करो लोग रे के करो लोग ना चुप रहब जहाँ जाता तहाँ बेच दिया कराव चलत रह का हो लड्डू भाई तोहरो पैसा रह गइल बा का बाकी अभी पूछते बारो तोहरे बियाह के पैसा हो हाथना बात हो गइल तारा समझे में लिखा चुनू भाई आहो बाबू जब तहरा कम सब पैसा दे देले रही तबे लोग के तू पैसा काहे ना देलो ते चुप रह ते मत कुछ बोल कमलेश्वर भाई हां बोलो एकर जनरेटर बा 5 बार बंद भइल 5 बार चालू कइला मेन टाइम पर जनरेटर बंद हो गइल बताओ तो हमार सारू अरुणाचल प्रदेश से आ रहा कहाँ से कैसे हम तनी मुनी दारू के व्यवस्था कर अच्छा कहलन कि भैया हई मार लेता नी तो तिलक चोरी कैसे हम भूसौल में व्यवस्था कर रही पिए खाती बताओ तो चलो वो हमें एक लाइट बुता गए बताओ लाइट लागल जनरेटर लागल पटर करे लागल अरे लाइट बुता गए हां बताओ सारू हमर कहतरन कहां के सटा कइले बारो तो मनीबा छोटा आ कहता कि इज्जत दे ले बनी हम कर बताओ तो नहीं तो गलती बा रात भर अब अनहारा में डाले के पानी तो पानी उना डलन सो एही में मार गइलन सो हेलो आ मार के आ सारू रात भर हमर भूसौले में सुत गए साली रात भर खोजती है कि मरद कहाँ गइल हमार जा देखो तो बताओ आई बात बतिया बता छोटाई एकर पैसा ना कटाई तो का कटाई गाड़ी लडुआ ना चुप रहब कमलेश्वर भाई मशीनरी चीज के कोई गारंटी ले बा कि कब का हो जी ना हो जाई तहार कोनो ठीक बा कब बंद हो जीबो भुका के हैं अब ही हम भुका तनी अब ही हम मरल जतनी हां ई तो ई हो कमलेश्वर भाई कहलक आकि दोसर बाजा मत करियो अच्छा हम शुभम साउंड करत रही ये कहलक आदमी आकि सारा सेट हमार बा अच्छा कोनो बाजा मत करियो तो हम सब तार काम कर दे अब बताओ ठीक बात रहे बजावा ठीक का बात रहे महाराज नहीं मेन टाइम पर साली आए रहो ना चलली अच्छा हां गाड़ी गावे के रहे एगो गाड़ी कोइलक साली है मां बताओ तो एगो गाड़ी ना गइलो मेरा रू कहतिया कि कहां से लियल बड़ा भागता बताओ तो पैसा बाजा होला अब फुल पैसा चाहिए करा बताओ हई बतिया होता कि सब पैसा दे देले रही ई पैसा देवे लेक बा नहीं तो गलती बा बढ़िया बाजा ले चाहिए ये अच्छा बाजे लोग गाड़ी देवे अरे काहे खातिर बाजा बनल जाला तब गाड़ी मंगल ना होई शादी ब्याह में त का बाजी ओ सालिया रहो साली आए रे महाराज एक को साली है बिया हां बड़ा बढ़िया गाउत रहो हमरा के उठाइबे ते हमरा के उठाइबे जान ले लेम तोर जान ली हेते बबुआ जाता बनेल बनी ई के चलते छोड़ दे तनी तोरा के मत के रहा था तू ही बतियावा एकरा से का करी ना करी पानी की ना सटा हमार बानी ना मरते जहां जाता रह तहां मारे झगड़ा करे के फेरा में रहत रह खाली कचरा करत रहत रह चुपचाप रह जौन काम खातिर आइल पहले काम बतियावलो साटा बनाई कि ना बनाई देखो लड्डू भाई छोट भाई के शादी बा हमरा वही खातिर आइल बनी सामने के साटा बहना के बात करे अब हमरा का मालूम बा कि इने उधार बा कि चलल बा सब हैं अब बतियावो लोग जौन का करे के बा नहीं करे के तारा के सारा पैसा हम दे देम भाई साटा पहले बाना हमरा छोट भाई के क्लियर कर दे तब का करी तार चलते मार चुप करल चली जने तेने साटा बहना ला पैसा रखल चली मार करता नहीं हां तब पर पंचायत करवा ले तरह पीठ पीछे कुछ मालूमे नहीं खे चलत 1500 2000 रुपया ए हम तो खाए पठोरे दरी फाटो रही गान में माटी लाग गई तनु तो बढ़िया रहे कुछ बढ़िया ना रहे महाराज फाटल दरी रहे ना तो चुप रहब 15 गो दरी गए रहे 3 गो गायब हो गए चुनु भैया 3 गो दरी गायब हो गए पूछा पर कहत रहन बट
दरी फरी के बात छोड़ो ना। का बैठ कहले बा पैसा हमार नु कटल बा हैं अच्छा चुप जा दे। ना चुप रह बे रे आय तो तोरी चोरी भइल बा आय हमार हित ना तोरी लेके जाता है तो आय तब के अरे ही ना कोले यो सन तार पट्टी पट्टा के धले लो कसो हां पर के बात कहत तो बात बा बिया शादी में गोबा गोबी होला हां दुश्मन के कोनो कमी बा हां इज्जत मारे खातिर टाल ले हो ये सब पता कौन ठीक बा का दोनों डराई बा ए बाबूआ का करे का नहीं का करे के ओतियावे एकरा से ना ना साटा होई भाई तोहरे से होई आ तार टोटल पैसा मिल जाई तू चिंता मत कर साटा बानो ले आओ बैठ ले आओ बैठ ले आओ ना हो के तो तनी बढ़िया कैमरामैन के तनी बोला कर हां अच्छा कैमरामैन फोटो तो खींचे हाँ। अब कौन कहत लहा हां कमलेश्वर भाई अरे हम काहे बउला उतरन से जहाज लेखा ऊपर बा ड्रोन हट ड्रोन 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 आला के आए दिया छाता लगा उतरन से तब ना के सब चाहिए हां एगो कौन दुनिया ये नहीं करतरन से इंबल के गिंबल का का था वो के तब ना के अच्छा जोन खर्चा होई तुम दे हम बढ़िया सटा लगे हां बढ़िया अच्छा, जोन ठीक बा 4K में घिंचत होके HD में हां बढ़िया चाहिए 4K 6K आइल बा 4K आइल बा और का तोर के कौन सी हटे अब हमरा ना बुझाला बढ़िया साफ फोटो लेके चाहिए हां ठीक बा हां तनी फोन करवा तनी फोन करके बतिया बा। कैमरामैन के बोला दो भाई अरे सांझ हो गई गायो तू है के भाई जो दिख रहा बा खाली हम ये घर के फोटो खींचे चाहिए पट्टी पट्टा के ना हां हां ये बाजी। कैमरा बनावे के चाहिए हां बढ़िया घर भर के फोटो खींचे अगल बगल के ना हां ठीक बा हां करो हाँ हाँ चुन भैया बा एगो लड़का बहुत बढ़िया कैमरा चलावेला सब ओकरा भी बा ड्रोन व्रोन सब चीज बा ओकरा भी। ठीक बा बुलाओ उनके बुलाओ ठीक हाँ हेलो कहाँ बारे आओ गोदाम पर आओ एगो साटा के बतियावे के बैठे हाँ आओ ठीक बा कह देनी चुनू भैया आवता का हो लड्डू भैया केकर साथ बने के बा और के फर के एचडी वीडियो इंबल गिंबल का बनवायन के आप पार्टी हाँ यही से तो बैठल बोलो क्या बात कमलेश्वर भाई इतो है दो वाले हां ठीक बात है ना रह बस्ती खाली दोगला तगला पहिले रहे लो चुपचाप रह बुलाओ लड्डू भाई बैठाओ उनका के सुबोध ले आओ कुछ ले आओ अब टिंकू बैठो अब आने करे इतो है एकरा से सटा ना बनाई ते जान तारे की करते हला गुला भइल बा फिर एकरा का बुलवा देलनी एकरा सटा ना बनाई एकरा सटा कारे लडुआ तोरा इहे कैमरा ला भेटैल हो और कोन ना लको एकरा से सटा बेना ना करे हम भाग रे मर्दे ई का साथ बनियन हमार लड्डू भाई हम ये ना बने परसों इनके कलाई पर से बेलैले बानी हाँ बैठ अगले सट्टा में के 3500 रुपया मर्दा रख लेता अरे माता ला पर से बोले बेले ले बड़ा हमरा के तू अरे माता कहाँ तू लफड़ा करो चलो तारो रे मत हैं एकरो पैसा तू बाकी लो गइले बारो एकरा कैमरा चलावे आवेला एकरा कैमरा चलावे आ कहता कि लफड़ा करतनी हो आय एकरा कैमरा चलावे आवेला एकरा से सटा ना बनाई ना रह बस्ती जहाँ जाता तहाँ लफड़े करत चलत रह सब सट वही से झंझटे कर लेब त शादी ब्याह में के बानी हमनी के कैमरा चाहे अथी समय ना चुपचाप रह टिंकू भाई तहार हम पैसा पूरा पेड कर देता नहीं आ लड्डू भाई दोनों आदमी का हम पैसा पेड कर देम अब बिहान तू आके हमरा बेरी से अपन बयान ले ली हलो ठीक बा इनका फेरा में मत पड़लो हम बानी हम तहार लोग के पैसा पेड कर ते पैसा देबे देबे नु सब पैसा ते हां हम देम चलो हां तो बुझिए समझिए हमरा से मत मांगिए कुछ हो ठीक बा तहारा फेरा रहम त पूरा जवार से झंझट छोड़ हां जेने तेने पैसा उधार बाकी लगा के थैले रहत रह अतना हम झंझटिया भइल बनी हई फोटो खींचेला ई बताव तो ई फोटो खींचेला अरे आंखों तो सोच ना खाली हां चुनू भाई तोहरे व्यवहार पर ही साटा बनाता अना तो हई साटा बने लाइक नहीं खन हां जानल कि ना अच्छा तोहरे व्यवहार बा कि साटा ही बनाता अच्छा अना तो तोहरे घर के बगल में 1 लाख के साटा कइले रहनी हम जेमे 35,000 रुपया मिलल हमारा अब 80,000 रुपया हमार रुपया खाली फसल बा हमार रुपया अपने घरे से लगइले बनी बताओ अतना तो
पैसा फसता हाँ तोहरे व्यवहार बा कि साटा पियाना होता आ होई जा कह देनी होई तो होई। अच्छा अच्छा ठीक बा ओमे हमरो काम रहे आ पैसा हमरो फसल बा गैला पर कहलन कि घर छोड़ के भाग जाता नी आज अब बिहान अब परसों अब 3 महीना से दौड़ा के रख ले अरे त कामवा निमन करबो त अपनो पैसा मिली काम निमन ना होला मार्केट में खाली नाम बनैले बड़ा सकी हमरा हाथ ना कुर्सी बा हाथ ना कैमरा बा ये तो कौन तरह से 40,000 के साटा लिखाइलू आ कहलो कि 50,000 के सामान दो त कहां से लोग दी? अच्छा आय? भट्टी बाड़ी त के समझी फटी बढ़ी तो पैसा बढ़े के चाहिए नू। पैसा भरे के चाहिए आय? ओही में चाहत रहा कि 10,000 का सामान बढ़ा ली। मैं चलो हो हाँ। चलो ठीक बा हां चलो जा तोहरे व्यवहार पर ए बबुआ भाई। हम कुछ नहीं की जनता पर बनवाबो सटा बियाने चलो अब कह दे पर परवा बजाना फाटल दड़ी ना। ठीक सब बा बढ़िया नहीं, से साटा चिंता ठीक। मत करो। हाँ बढ़िया बाजा हमरे 4 लाख के कैमरा ले जा 40 रुपया के आटा फेंक के सामान खराब कर देता लोग गंदा गड़ी आई लोग ए सब पता नहीं चुनी भाई ध्यान रखी अम्मा ना कर दियो आटा ना फेकाई अरे सामान पर ध्यान रखे के मेरे चाहिए पैसे घर में तो हम तार ही कहीं कैमरा वाला ही तो के ओकरा पर आटा फेंक ठीक देबो रहो त का भैया वो द्वार पर चल मर्दे जहां भी तहां मार कर चल ध्यान दियो मना करियो तोहरे लफड़ा व्यवहार करो, से चलो। कैसे हो? है चुनू भाई के व्यवहार से सब होता। काम होता ठीक बा भाई ठीक बा चलो